विश्व पर्यावरण दिवस 5 जून के दिन रायगढ़ के इंदिरा विहार जल परिवर्तन एवं रायगढ़ वन मंडल विभाग परिक्षेत्र अधिकारी श्रीमती लीला पटेल के अगुवाई में पर्यटन क्षेत्र इंदिरा विहार के पर्यावरण सुधार बर पेड़ पौधा ले टूटे सूखा पान पतई ला, कचरा संबंधी के साफ सफाई ला घला वन विभाग के समस्त स्टाफगण के द्वारा में झाड़ू अउ डस्टबिन लेकर के एक एक कचरा के साफ सफाई ला घलो किया गिसे, जहां रायगढ़ वन विभाग परिक्षेत्र मंडल अधिकारी श्रीमती लीला पटेल, सहायक परिक्षेत्र दीनबंधु प्रधान, भोगदेपुर परिक्षेत्र सहायक जितेश्वर पटेल, रेंगालपाली परिक्षेत्र सहायक शरद मेघ और रायगढ़ परिक्षेत्र 2 सहायक राजकुमार सारथी, जामगांव परिक्षेत्र सहायक रंजी कजूर सहित समस्त स्टाफगण, अमला, वन विभाग पर्यावरण सुरक्षा संकल्प लेकर के पर्यावरण दिवस के दिन ल घलो मनाइन हे।